बंदी बाबा जब हमने की ब्याह शादी या फिर कभी ऐसा शुभ कार्य होखेला तो सबसे पहले का न्योता हमने के देवी देवता के देवी ले जाए। ओकरा बाद घर परिवार हित नाता गोटीदार जटा के देवे के देवी ले जाए। एगो गणेश वंदना से कार्यक्रम की शुरुआत करिए काहे के बा कैसे दी बाबा कि मंगल के दाता रुआ। काफी सुंदर साउंड बा भैया, साउंड वाले भैया बस ऐसे बनैले रखी। देखिए हर मंच पर गईला के बाद पहले माइक बनावे के पड़ेले जब बनावल मिलल बा तैयो एगो कलाकारी है। आ कोई भी मंच पे कलाकार अपन कलाकारी तबे दिखावेला जब साउंड आ म्यूजिशियन बढ़िया रहे तब। साउंड वाले भैया के बहुत बहुत स्वागत अभिनंदन बा, बहुत धन्यवाद बा कि सही बनैले रखी। काहे के बा कैसे कि मंगल के दाता रुआ बिगड़ी बनाई जी गौरी के ललना हमरा गौरी के ललना हमरा अंगना में आई जी गौरी के ललना हमरा अंगना में आई जी गौरी के ललना मंगल के दाता रुआ मंगल के दाता रुआ बिगड़ी बनाई जी। भैया साउंड वाले भैया कोट जोन भैया कोरस करते नहीं साउंड बढ़ा काहे के कैसे मंगल के दाता रुआ बिगड़ी बनाई जी गौरी के ललना हमरा गौरी के ललना हमरा अंगना में आई जी गौरी के ललना हमरा अंगना में आई जी गौरी के ललना हमरा। और देखिए गणेश जी से कहा जाता जैसे हर घर में देखल जाला जौना घर में सबसे छोट जौन लड़का हो चाहे लड़की ओकर मान आदर ज्यादा होखेला। हमनियो घर में ये बा ना हकीकत ये कहल जाला कि देवी देवता के घर में भी गणेश जी सबसे छोट हो इनकर मान आदर सब कहेला कि बहुत दुलरुआ हवे। तो कैसे कहल जाता इनका के सोहबती मेरुआ पहले पुजाइले भक्तन के ढेर सुनी देर ना लगाइले कैसे कहल जाता गणेश जी से कि हे प्रभु जब हमनी के राव दरबार में आई बनी जर्जी लगावे तरुरा हमार दुआरी आ जाते। आज हमार बबुआ के जन्मदिन आज आके कुछ विशेष ना लेकिन हमार बबुआ के आशीर्वाद दे देती बड़ा बड़ा आभार कहते रहे कैसे सब देवता मेरुआ पहले पुजाइले भक्त
ना सुख शांति बस लेके आई, बाकी सुख दुख तो हर केहू के जीवन में लगले रहता। कहता कैसे भक्त शुभ लाभ रिद्धि सिद्धि, शुभ लाभ रिद्धि सिद्धि संग में आएगी। शुभ लाभ रिद्धि सिद्धि संग में आएगी। गौरी के ललना हमरा, गौरी के ललना हमरा अंगना में आएगी। गौरी के ललना हमरा हो जगदम्बा घर में दिया बार आईनी है। जगदम्बा घर में दिया मैया के आरती, मैया के आरती उतार आईनी है। जगतारन घर में दिया बार आईनी है। जगदम्बा घर में दिया चले आना प्रभु जी चले आना। कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना। प्रभु जी चले आना। तुम राम रूप में आना, तुम श्याम रूप में आना। सीता साथ लेके, धनुष हाथ लेके चले आना। प्रभु जी चले आना। कभी राम बन के चलना हमरा अंगना में आएगी। गौरी के ललना अंगना में आए जी। देखी हमरा मालूम बा कि माहौल ऐसा भइल बा कि सबे सोहर मंगल गीत सुने के उम्मीद में बैठल बा। बाकी हमनी के कलाकार है, अपन कलाकारी से दिखावे से पहले एगो भजन से ही शुरुआत करेला जा। और हम चाहबो करब कि जन्मदिन चाहे कोई भी कार्य होके तो भाई जब तक भजन से आ जब देवी देवता के अगले गुहार ना आदमी लगाओ तो फिर कोनो कार्य के शुरुआत कइल मतलब समझी कि बेकार बा। ताई